नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के बारे में, जिनकर एगो नया फिल्म कैसे हो जाला प्यार जो कि भोजपुरी फिल्म बा ओकर ऑफिशियल फर्स्ट लुक आ चुकल बा। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। निर्देशक जगदीश शर्मा और निर्माता राजीव रंजन सिंह और अमिता कुमार सिंह के ई फिल्म बा जो नाम है पावर स्टार पवन सिंह जी मुख्य भूमिका में बाड़े। और सबसे बड़ा बात कि एगो रेसलर के भूमिका में बाड़े। आप सब जैसन कि फर्स्ट लुक में देख ही सकतानी। गीता देवतोष सिने विजय फिल्म द्वारा प्रस्तुत ये फिल्म बहुत जल्द आप सबके बीच में ट्रेलर के रूप में आई। फिलहाल एक ऑफिशियल फर्स्ट लुक जारी कर दिया गया बा जो में आप लोग पावर स्टार पवन सिंह जी के पहली बार रेसलिंग में देखम, रेसलिंग लड़ते हुए। जी हाँ, WWE जोन कहल जाला वो रेसलिंग लड़िए पावर स्टार पवन सिंह जी जो कि फर्स्ट लुक आ चुकल बा। बाकी आगे की जानकारी आप लोगन के ट्रेलर चाहे कुछ भी आई तो आप लोगन के मिलते रही हमनी के चैनल पर। बस चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।